इतना सुस्ती के साथ रावण ला कैसे मार पाबो? मैं सबसे पहले बोरसी के पावन भुइयां ला पायलगी करत हूँ, बोरसी के शीतला दाई ला पायलगी करत हूँ, साथ ही साथ बोरसी के बूढ़ा देव ला पायलगी करत हूँ। अउ आज के आयोजन बर ये हमर भाई मन के मेहनत रंग लाइस हे अउ ये 2 साल के अंतराल के बाद रामलीला के जो उत्सव बोरसी मैदान में होवत हे, एकर लिए मैं समिति के सब्बो भाई मन ला आभार व्यक्त करत हूँ, बोरसी के निवासी मन ला आभार व्यक्त करत हूँ। ये मैदान में ये हमर उत्सव ला सफल बनाए बर आप मन हमर बीच में पहुंचे हवो। हमर छत्तीसगढ़ में आप मन ला मालूम होही कि जेन भुइयां में हमन बैठे हन, आज हमन उही भुइयां के जयकारा लगाए बर सुस्ती करत हन। तो हमर छत्तीसगढ़